न र, तो सेवा भायारो नाम कती कोनी रेवाळ र। आज भूको तरसो, 85 वर्ष देश परदेश हिंडताणी समाजेन जागृत कीदो, समाजेन दिशा दिनो, समाजेन शिक्षणेर गेंगा लायो, समाजेन जागृत कीदो। भगवान रामराव बापू सेवा भायारो मर्यामारो जत जत देवळ भांदो हुये तो रामराव बापू जगरे जाहीर कीदो छ। हनु छे काई हमारो आदिला चंद्रपुरीरो माजी गृहमंत्री हंसराजजी भैया साहेब भाषणेम केमेलो छ, जत दी देवळ छ, ओत गोरमाटी टांडो छ। जत दी देवळ छ, ओत गोरमाटी टांडो छ, ये असे गृहमंत्री श्री लोक केमेले छ। तो आपणो समाज ई जागृत छ। जनार काळेम चलेगे, भगवान रामराव बापू केगो, सेवा भाया केगो, सद्धर्मेती चालो, नेकीती चालो, नेकीम घण मोट ताकत छ। भगवान केमेलो छ, नेकी न बदी दोई लड़ती लड़ती आय, सासो सासो बोल, भाया आड़न आय, झूठ मत बोल, बदी अंत काळ ले जाय, सेवा भायारी मर्यामा सोटा तोलती आय। कोण आती करच, ओन माती मळच। सद्धर्मेती चालो, तमार बालेन बी धोको लागेनी। ओ सारू भगवान केमेलो छ, सत्य बोलणो, सत्य चालणो, सत्यरो भगवान, सत्य सारू पाची पांडव वेगे रानो रान। सत्य सारू पाची पांडव रानो रान वेगे छ। तू तम बी सद्धर्मेती चालो, तमार बालेन बी धोको लागेनी। दुसर वात, अब आपणे माईती बोलता चालता रामराव बापू बी चलो गोच। आज महाराज बी खूब हार गोच। महाराजेर एकच अपेक्षा छ, सारी देश हिन हिंडन हिन हिंडन दोई हारगे, पण बासरे पर देवळ भांदेर संकल्प छ। तम सेवेन ई मिना दी मिना जर काही सरकार जर न देतो हुये, तो हमार दोई सोबत दिल्लीन चालो, हम तो उपोषण बेसाचा आणि बासरे सारू हम जरूर न्याय मांगाचा। न्याय मांगेर अधिकार सेनच छ। कोई जात पात धर्म पात छेई छा, पक्षपात छेई छा। हमार अशोकराव चव्हाण को तमने ना, हम सेच एकच लाईनेम बेटे छा, सेच पक्षेर लोक छ ये माई, एके पक्षेर छेई छा। ई जे जागा छ, धर्मेर जागा छ, धर्मेर गादी छ, राज सत्ता, धर्म सत्ता, समाज सत्ता, एके जागे जना आवच नी, तो धर्मेरो विजय होच। तो आयवाळे काळेमा सवार 28 तारीखेना दिल्ली माई जयंती छ। वो दिल्ली जयंतीमा म प्रेमसिंग महाराजेन सोबत ले जाऊ छु। आजी आपण 12 दन बाकी छ। अन रामराव बापूरो जे काही सपनो रेगो छ, ऊ सपनो पूरो करे सारू हम दोई बाप बेटा तमार व्यासपीठे बेटे छा। हम तन मन धनेती हमार एकच आंध्रा तेलंगाणा कोनी, अक्का भारत देशेर समाजे सारू, हमार समाजेन न्याय मळे सारू हम दिल्ली मा बेसेवाळा छा। आज दिल्लीरो सरकार पोहरादेवी जागे पर आता दर्शन लच, तम कवडा भाग्यवान छो तम, भाग्यसाई कोई बात होईनी। तो आचे धर्मेती चालो, भाव भक्तीर मार्गेन चालो, बापूर सपनो पूरो करो। तम यावडा भला कार्यक्रमेन मेले छो। कालेन सेवालाल महाराजेर जयंती, अक्का भारत देशे माई 286 जयंती बडे धामधूमेती मनायमा आय छ। कालेन मन ऑस्ट्रेलियाती फोन आये ते, लंडनेती फोन आये ते, हमार आदिलाबादेर अनारपल्ली छजाबाद लंडनेन सिकेन छ, वो भी फोन कीदे, अन सेवा भायार अरदास करेन लगाडे। अमेरिका, लंडन, सारी देशे देशेमा जाधव साहेब, सेवा भायार हम कालेन अरदास कीदे छा, तो आवडा सेवा भाया जागृत छ, सेवा भायारो अवतारी रामराव बापू आपणेन काई छोडन गो कोनी छ, आपणे कनच छ, पण आपण भुलरेचा, आकी भेताणी आंधे भेरेचा, कान भेताणी बेरे भेरेचा, मंक्या भेताणी पशु बनरेचा, एक पशुन कळरोच, एक प्राणीन कळरोच, पण आपण कोनी कळरो। आपण दुरुस्ती करा, आपणो कोई लोक करेनी, आपणेनच करू लागच। आपणो जे काही बाप दादा करगे हे, जू जू आपण भी करा। आणि आज हमारे आतेर आयोजक तुकाराम, राजेश, तमाम से निर्मल तालुका वाळ मन 8 दन ती फोन कररे ते, तम आणो आणो करन। आज छे के हमार उमेश जाधवेरो गुलबर्गा माई ओत जयंती छ, 12 वाजता जयंती छ आणि आता छे के 2 वाजरे छ। अब काई शक्य छेई चा, अभी हमन भी घरदार छ, हम भी काई मनक्याच छा, हम ते बाटा माटा छेई चा। तो मा तम से तमाम मार आयोजक तमन आता बलाय, अमर से मामा कच्च सगाई। तो से तम सेवेन हमारो रामराव नायक आमदार साहेब, से नानक्या मोटे आमदार साहेब छ, तम से अब आशीर्वाद दो। हम भी जसे का आगे एक दी कार्यक्रम छ, हमारे 1-2 मिनिट बदू नायक बोललो छ, तो तमने सेन सेवा भायारो आशीर्वाद छ। तम से आचे मार्गेती चालो, तांडे माई कुण मोटो मनक्या छ, ओर वात सामळते जाव, दारू सिंधी निशाती छेटी रो, बाल बच्चान शाळा शिकाव। तम बाल बच्चान शाळा शिकरेच करन असे मोठे डॉक्टर, इंजिनियर, कोई आमदार, वकील वेगेच। शाळा जर न शिको तो घेरेम खेतेम पाणी देऊ करे वाढरा। शिक्षण ई जे छ, बाबासाहेब आंबेडकर केमेलो छ, शिक्षण ई वाघणी दूध छ। तो शिक्षण शिका, आचे मार्गेती रो, धर्मेती रो, धर्मेर हानी मत वे दो। तम सेवेन बलायचो, मा मर्यामान, सेवा भायान, रामराव बापून प्रार्थना करू छु की भगवान हमार काळे मातेर मनक्या छा, भूली चुकी तारे खोळेम घाल आणि तमाम हमार सारी आंध्रा तेलंगाणा गोरमाटीन दाळन बाटी चमचा भरो घी आई वाव तमेन धपान खराय। अतरा मा तमने याडी कंदी आशीर्वाद मांगताणी मा रजा लुचू। जय सेवालाल, जय मर्यामा, जय रामराव बापू।